चल रुआ कहाँ कहाँ हमारा के लिया के कुल जातनी देखो तनी गावना बिया हो गइल तब तक केतना रुआ के देखबो कहीं अब तो आँख तरस जाता कि कहीं रुआ के देखियो लेती बाकी जौने राउत दिया दो ना भूत पिचास क के ना हमरा के आन्हर बना देलन। अरे पागल का करबू अब हम का करी अकेले अब बानी रउआ ई बताई कि हमरा के कहाँ लेके जातनी कहाँ कहाँ देखायनी कहाँ कहाँ सुई दवाई कुल करायनी अबे ठीक ना भइनी तो ये हम के कहाँ लिया जातनी घास पात गोड़ में ठेकता। देख जब तक ले हम जियत रहम ना तब तक ले तोहरा सेवा में हम हाजिर रहम ठीक बा। देखी हम न भगवान से न किस्मते से अपन रउआ के पवले बानी जननी का हम करतब कइले रही कि आज आनर हो गई नी ना तो इतना दिन हम रहो के देखत रही अब तो देखहूं के नइखे मिलत की कैसन बानी जाय दया तना ना सोचल जाला आदमी कहे ना हम देखलू ना कि बड़ बड़ डॉक्टर तक चलो बनी आ एक ठाई औरी सुन ले बानी तो छोट मोट डॉक्टर हूं तो जनते बालू गांव घर के डॉक्टर कबो काम में आ जाना आ ओझा गुनी आ जाना ना ई तो बात सही कहत है। चलो ओइजा तहरा के हम देखा लेब। अच्छा तो अभी का जाने ओइजा ले अब आवे के तब देखल जी का होता का ना एक आध महीना के बाद। अच्छा हाँ बताई कि हम के कितना दूर आगुल बनी जा देखो हमनी के आधा दूर आगुल बन जा ठीक बा और ई बताई कि कामना डॉक्टर का केने मतलब गांव ले कितना दूर लिया के जाता नहीं कहां गांव ले उत्तर बा के दक्षिण पूर्व जतने पश्चिम के हर जाता गांव से पश्चिम मारी जाता नहीं जा। अच्छा गांव से पश्चिम चलते हैं ना नदी पार करे के ना ये जी नदियों पार करे के बा और तो हम बानी ने टंक पार ना कर दे पागले हो का एकदम तू सोचे लागेलू नो मरते तने हम बानी त कोनो चीज के चिंता मत कर ठीक बा ना रहब तब तू सोची ह जब तक हम बानी तब तक तारा के कुछ के कमी ना हो के दे। बताई हे कानी बहान दैले रौरो के दुखवा दे तो कपार रौरो चकरिया लगत हो कि ना कि हम बोझे बन गइल बिया हमारा के कोनो चीज के तकलीफ नहीं के ठीक बा। सुनी ना जानत नहीं हमारा के न रुआ चुपचाप सही न घर में कोनो कोना तरह में फेंक दीही उ भलू कत रही हमके कहाँ ढोर चलब। देख ऐसन बात मत बोलो ठीक बा अब हमनी के नया बानी जाए आ जब तक हमारे शरीर में जान रही ना तब तक तोरा के छोड़ ना सकी ना। सुना एगो बात कहता नी हमार ना थोड़ा 2 नंबर लग गइल बा आ ई जे बैठ अबे सुबेरे तक ले लैट्रिन ना कइले रही का ना हम परेशान रहनी यही कुल में ना कि पता करी कि कहाँ हो जा गुनी डॉक्टर बा न तो पता लागल त अब जनते बालू अब चली तो ठीक बाटे बैठ तनी जल्दी आइम न ठीक बा बैठ एक अगाडि बैठ ए जे रही है ना ठीक बा जब तक ना आइम ना तब तक कहीं जाई हम मत केहू के संगे ठीक बा हम जल्दी आवा तनी ठीक बा। का हे भगवान हमरो किस्मत का बनैले बाड़ा कि हमारे आज दुनिया देखती कि कैसन बा बाकी हमारे आँखें के आन्हरे बना देला कि हम एकदम ना कोई के देख सकतानी ना कुछ तो कितना अच्छा खासा रही कि दुनिया देखत रही मस्ती में खेला कूदा पढ़ा लिखा कुल कईनी आ जिंदगी जिए के भइल तो हमके आन्हरे बना दिहला। चलो अब आइम ना लाइटिंग करके घास गढ़े गोनी रे दीदिया आ घर के पीछवा रे पारा धनवा के रोहर में हई मुखियावा के रोहर में त कोरावा टांग ले गइल दीदिया हमके गाँव के रोहर में वही हो भगवान ऐसा तो सरवाई अबे हम सपना में देखल रहनी कौना घर के ही हो। ए काजी जाए दो ये भगवान करे आँख नइखे आ गनी का हाँ हो आ गईनी। अच्छा बड़ा जल्दी रुआ आगू नहीं ये बताई कि ये तो लैट्रिन को कैसे लैट्रिन को नहीं कि बड़ा जल्दी लैट्रिन को होके चले आईनी। अरे सारा भाई जाना त अपना मरद के संग एकर मरद गइल बा मैदान करे तिले तो हम माजा मार के कदम ए सुना ताड़ू हाँ बड़ाज मर दे लिपस्टिक झकास मर ले बालू हम आई हई हो रहुओ न अजब गजब से बात करता नहीं रहुए खुद माने कह दिलन कि भौजी मार दो जा
हमारे आँख दीदा बा कि लौकत आँख हइये नहीं तो हमके का लगता कि का कइले बड़ी जा आ का नहीं खींचा कइले। एगो बात कही, हाँ तब चले के चले के चली तब। अरे दादा एकदम मौलची कह दिया चले के। देखो हाँ बाकी रस्तिया में बड़ा उबड़ खाबड़ हटे रास्ता बा, तो जाए दी अखबारी में धो के हमके लेके चलब। जाए दो ये भगवान घास गोड़े के बहाना एकदम जना त मोल सुख मिल जाई कुआरे में। ए एगो बात कही, हाँ तारा संगे कोई बा? हमरा संगे रउए लिया के आओ तनी आई रे मोरा देश ठीक कहतड़ू, हम आई ना मर्द लिया कइल बानी तो रउए कहतनी कि तू ही लिया के। आए मर्द हम जानता नहीं कि दूसर कोई तो ऐसा रउआ सिवा हमरा के एनिया बा बताई तो अब हम का जानतनी कि हर के बा के नहीं के। अब रउए ना देख के बताई कि के बा के नहीं के। हाँ मर्द कोई नहीं खे हो, तब चले के जा का बैठल बालू। हाँ तो चली चली। हाँ चल खड़ा हो खो सरवा यही बहाने। चपलावा के नहीं बा? चपलवा जे बा ओरी सरवा गोड़ो एक गोरे बारे बा। चलो टोवा मत चली। ये जी हमारा चक्कर में कोई सन होखल जाता नहीं। पहला ही कैसा ने शरीरिया हो। चली। हाँ चल आब जाए दही भगवान ले जाता नहीं सरसों में सरवा वही में कुछ का माजा मार के फरार जिम लौकत ये नहीं खे। आबो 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 कैसे लिया चलता नहीं रहुआ जी। तो तोहरा कंगई ना कनी हां कि रास्ता बड़ा उभड़ खाबड़ हटे हो। चली चली। ए देखो और अब दर्द लागल करे। अच्छा हम सोचते ना हाँ कि हेजिगे तन की बैठ के ना आराम कर लेती जा तो चलती जा। हेड फिन ए तो मर्द ढेर दूर ना लिया धनी चला के हो। चली तो बैठ चल जाओ तो। अब बैठो ना बता सारा बात कर जा बैठ। आ मर्द कहीं करे अरे हमके बैठा ली ना तो हम दे। चल हां बैठ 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 बैठ। एगो बात पूछी, हां तार मन करेला कि ना? ई का कहतनी जी रउआ संग ही बानी और रउए नहीं खी जानत कि हमर मन करेला कि ना करेला, हम का करेला कैसे करेला। देखो सर सिवान में अइला पन मुंड एकदम बन जाला हो। ई का रउआ कहतनी जी घरवा तो रोज मान के चली कि बटले बा हे सिवनवो में कइल जरूरी बा। ए मर्द त काहे दिकिया जालू तोहरे खातिर हमर तनी हो बताबो होत ना दूर ले ढोकली आइनी हो। जा देखी सियाई मत जन्नी जब और विचारे बा तो ठीक है भाई रउआ जौन कहब तो हम मंजूर बाटे ऐसे कि जब और मन बाटे तो हम रउआ मन के काहे के दुखित करे जाई। जाना तई बोलियो विचार नहीं के समझत। ए देखो हम काम करे में देरी ना करिला। रउआ पहले शुरू तो पहले काम ना करेला कुछ औरी अतु आस्ते आस्ते मैं पूरा दे के एकदम मस्त कर। हाँ जैसे कहबू एकदम वही तरह चली। बाकी देखो लेट मत कर। हां चल ना गहूं में हो जाई का भइल गहूं में। हाँ मर्दे लिया चली रउआ ना लिया चलाब। गहूं के माजा देखो कनियो सरवा घर दुआर में ना मिलेला, सोफो पर ना मिली। सिवान के माजा आ गेहूं के माजा चली आँखी से तो देखबे ना करब हाथ लेटोया लेब कि कैसन गेहूं के अथु बा। दिगे दहैदा मछा गमछी आ माजा मार लो ए गेले फिर घास गढ़म लेके चल दे। हां आबो आई हो भगवान के तना फुर्सत से सरवा आइए तना गोर एकदम देह जांगर बनोले वाला ना। चलो हाँ धीरे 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 आबो आओ आओ आओ। सरसों है ना जी? हाँ हो बड़ा बड़े बड़े बा। हम तो सोचता नहीं कि सरसोईया में चलती जाते कोई देखी ना।